एक शहर म बहुत कन चिरई रहय अउ बहुत कन बेंदरा। त चिरई मन दाना चुनका चर के जियय खावय अउ संझा अपन घर म आके सुतय बसय जी। अउ बेंदरा मन घलो अपन फल फूल खावय, एती ओती गिंजरय, तहाँ ले रात के अपन पेड़ वेड़ के डारा में छइहां रहय, ओही में सुते रहय। त गर्मी के दिन तो नहाक गे, अइसे तइसे बरसात के मौसम आ गे। त एक दिन बनेच पानी गिरिस, त सब चिरई मन मौसम ल देख के अपन अपन खोंधरा म आ गे, अउ बेंदरा मन ओही पेड़ के तरी म बइठे रहय अउ कांपत रहय। चिरई मन बेंदरा मन ल कथे, "ए बेंदरा होवा, हमन चिरई होगे, अपन अपन घर बनाए हन, अउ पानी गिरत हे, त सुग्घर अपन अपन घर म हवन, अपन खोंधरा म हवन, अउ तुहू मन एको ठी घर बना ले त अपन बर, त अइसना काहे कांपत रे भइया? हाँ, ये दुनिया म सब अपन अपन घर म हवय, गरुवा बइला भैंसा मन कोठा म हवय, बघवा मन गुफा म रथे, घोड़ा मन घोड़सार म रथे, हाथी मन हथीसार म रथे।" अइसे कहिके चिरई मन उमन का समझात रहय भइया। थोरक म पानी ह छोड़ दिहिस, त बेंदरा मन चिरई के सब खोंधरा ल तोड़ फोड़ दिहिस, अउ चिरई के मार पीट दिहिस। कथे के छोट छोट चिरई, तैं हमन का सिखोना देबे, हाँ? सिखोना त नइ देथस, हमन का गारी देथस, कहत हे। त संगवारी होवा, नासमझ अउ मूर्ख ल सलाह देना बेवकूफी हे। एला तैं कतको समझा, इमन नइ मानने वाला हे। एकर आघू म ब्रह्मा घलू हर आही ना, त फेल हो जाही। त तैं ओकर बनाए के कतको कोशिश करबे, तो ओह बिगाड़ेच के कोशिश करही। त संगी मन, नासमझ, मूर्ख अउ बयक्कल ले दूर रहना ही ठीक हे। दार भात चुर गे, मोर किस्सा पुर गे। ये कहानी ला आठवीं के संस्कृत म पढ़े रहेन भइया, तेला आज आप मन ल सुनाए हंव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।